मौलाना मुजीबुर रहमान जा बयान ॿुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। साईं अक्सर माण्हू जुमे जे फ़र्ज़ नमाज का पोइ सुन्नतूं न आहिनि पढ़ंदा, उन जे बारे में छा हुकुम आहे? सभु साथी ग़लति अमल कंदा आहिनि। इहे सभु जेके हिन टाइम मजमो वेठो आहे, हिन मजमे मां 10% माण्हू हिते फ़र्ज़ नमाज खां बाद में वेठा हूंदा, तव्हां टोटली जेको आहे उहो निकिरी वेंदव न साईं। हा, हिन टाइम बि जेको आहे बयान ते बि मजबूरी में वेठा आहियो। फ़र्ज़ नमाज खां बाद में जेके 4 रकातूं सुनत आहिनि न, हे मौक़िद आहिनि, हे लाज़मी जेको आहे पढ़णियूं आहिनि। इन खां बाद में जेके 2 रकातूं सुनत आहिनि न, उन्हनि जे अंदरि बि थोरो घणो इख़्तिलाफ़ आहे। तमामु जेको आहे इमामनि वटि उहे बि जेको आहे मौक़िद आहिनि, 1-2 इमामनि वटि उहा गैर मौक़िद आहे। त तमामु साधन खे मां नसीहत कयां थो, यार टाइम कढी था अचो न। छा थींदो आहे भला? कारोबार खे एतिरो डैमेज लॻंदो या? हिकिड़ो दुकानु जेको काएं बि बंदि कयो अथव, 1 बजे दुकानु बंदि कयो अथव न, त जेकॾहिं 10 मिंट में सुनत में लॻंदो, को नुक़सानु थींदो हिन जे अंदरि? हे असां सलाम फेरंदो, सलाम फेरण खां बाद में दुआ में अलाए कीअं मुश्किल सां वेहंदा, दुआ घुरण खां बाद में कोई बि न वेठो आहे हिते। हे मुश्किल सां मोज़िन साहब ऐं मां 1-2 जमाती जेको हितां वारा बीह करे जेको आहे सुनत नमाज़ था पढ़ूं। त साईं हे जेको आहे लाज़मी पढ़णी आहे। त क़यामत ॾींहुं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾोरा पोइ ॾींदो तव्हांखे। ॾिसो, हे सुनत कमु ईंदी। अगरि फ़र्ज़नि जी कोताही थी वई न, हुते फ़र्ज़ जेकॾहिं घटि थी विया न, पोइ हुते नफ़िल ऐं सुनत खे रखियो वेंदो। त इन नमाज़ुनि खे त असां छॾियो ई न। त इनशाला कहिड़ा साथी अॼु जुमे में फ़र्ज़ नमाज खां बाद में सुनतूं पढ़ंदा? थोरो हथु त खणनि, अक्सर ई नथा खणनि, इहे सभु वरी वापसि वेंदा। साईं पढ़ो, फ़ाइदो आहे। दुनिया मुख़्तसिर आहे, ज़िंदगी मुख़्तसिर आहे। मौत ईंदो न, पोइ जेको आहे पोइ इंसानु तमन्ना कंदो त मूंखे काश टाइम मिले ऐं मां जेको आहे नमाज़ पढ़ां, पर उते कंहिं क़िस्म जो मौक़ो न मिलियो वेंदो। ऐं ॿी हिकिड़ी रिवायत आहे, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जंहिं टाइम बंदो क़बर में लहंदो आहे न, क़बर में लहंदो ऐं फ़रिश्ता जंहिं टाइम हिनखे उथारींदा न ऐं पुछा कंदा, हाणे सुवाल जवाबु तूं ॾे, त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जीअं जो उथंदो न, त इनखे टाइम कहिड़ो महसूसु थींदो? अल्लाह जे नबी फरमायो, असर नमाज़ जो टाइम इनखे महसूसु थींदो। त फ़रिश्ता हिनखे चवंदो, हाली त बीहो, हाली थोरो साइड करे बीहो, मुंहिंजी असर नमाज़ जो टाइम थो वञे ऐं नमाज़ मुंहिंजी छा थींदी? क़ज़ा थींदी। त फ़रिश्ता चवंदा, सलाम हुजे हिन बंदे खे, हिनखे क़बर जे अंदरि बि जेको नमाज़ यादि आहे। इहो कहिड़े माण्हू खे ॻाल्हि यादि बीहंदी ॿुधायो? हा, जेको दुनिया जे अंदरि नमाज़ पढ़ंदो ऐं जेको वेठो ई सिर्फ़ु दुकान ते, उहो क़बर में चवंदो त मूंखे नमाज़ ई मञी वञे, मूंखे जेको नमाज़ पढ़णु छॾियो। त नमाज़ जो इहो तासुरात आहे, इहो नमाज़ जेको असरु आहे। त क़बर में वेंदो, उते जेको टाइम कहिड़ो हूंदो? असर नमाज़ जंहिं टाइम सिजु लहंदो आहे न, त इहा कंडीशन क़बर में ॾेखारी वेंदी। ऐं पोइ हे जेके नमाज़ी माण्हू, नमाज़ी जेके नमाज़ जा पाबंद, इहे चवंदा फ़रिश्तनि खे त सुवाल जवाबु तोखे असां मुकमल ॾियूं था, थोरो रुगो बि नमाज़ थी वञे, नमाज़ क़ज़ा थींदी, मुंहिंजो वॾो नुक़सानु थींदो। त फ़रिश्ता चवंदा, मुबारक हुजे हिन बंदे खे, हिनखे क़बर जे अंदरि बि नमाज़ जो जेको यादि आहे। त नमाज़ी दुनिया जे अंदरि जेको आहे पाबंदी कयो, अलाह ताला तमामु साधन खे नमाज़ी बणाई।